हमके तरह से बहुत जरूरी बात इतना करे के बा। जरूरी का रहे जे तो इंतजार ना कर सकेलू ज़ारा। का चाहेलू तू कि सब केहू के हम लोग के बारे में पता चल जाए, हमार इज्जत मिट्टी में मिल जाए? का चाहेलू तू? सुना, यहाँ पहुँचे खातिर हम बहुत मेहनत कैले बानी। तू ई सब हमसे ना छीन सकेलू। ऐसन कौन बात रहे जो तू हमके बताए खातिर इंतजार ना कर सकेलू? बिना हमसे पूछे, बिना बताए ऐसे कैसे आ सकेलू तू? अपन चेहरा देखा, इतना का जरूरी रहे जो तू इंतजार ना कर सकेलू? रणबीर फोन कैले रहे और ऊ का बोलस? ओकरा पैकेज के बारे में पता बा। ज़ारा, तू कितना भोला बाड़ू। ओकरा पास कुछ भी नहीं है, वो हम लोग के कुछ भी ना बिगाड़ सकेला। वो कुछ कहे वाला भैया। ओकर लगे हम लोग के खिलाफ कुछ भी नहीं है। वो खाली तो के बेवकूफ बना रहल बा ज़ारा। तू इतना यकीन से कैसे बोल सकेलू? पता बा वो हमके खुद बोल ले बा कि ओकरा कुरियर के बारे में पता बा। ये से तो बोल रहल बानी कि तू बहुत मासूम बाड़ो। अगर ओकर लगे कुछ भी होखत तो वो सीधे पुलिस के पास जाए। वो तोहके फोन ना करत। हो सकेला कि ओकर कुरियर के बारे में जानकारी हो, लेकिन ओकरा अंदर का रहे हमके पूरा यकीन बा ओके ना पता। ओकरा लागत बा कि वो हम लोग के बेवकूफ बना देले बा। अब हम ओकरा बताए कि बेवकूफ कैसे बनायल जाएला। Just wait and watch. हमके भरोसा बा तू आगे का करे वाली बाड़ू। बिल्कुल। अब हमारी बात ध्यान से सुन। ई तो रणवीर से भी ज्यादा होशियार बिया। जोन प्यार में बुरा हो सका था तो उन कुछ में नहीं हो सका। एक दूसरा के दुश्मन बन गए बालोग दोनों।